लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ हो सूरदास का सोचो तड़ो का सोचल का होता हो। ये मैं गंगा में चले गए घूमे जनता बा इलेक्शन के समय बा प्रत्याशी कोनो न कोनो खींच ले जाता। प्रत्याशी कौन खींच लेता है हाँ और सब का होता कौन जीतता हो। कौन जीता था जीते खातिर तो मान लो सब जीतता तो वोट बताओ कि पहले के दिया आई। वोट हम वही आदमी के दिए हमार बियाह मेहरारू के। दूर मार तू तो खाली मेहरा रुए के फेर में पड़ गइल बड़ा। हाँ तब का करी। अरे वोट देवे के बाद कोने के दिया आई। ए कौना के दिया जोन मेहरारू हमर ले आई बियाह कराई तौना के दे वोट ना तो भोकस कर दे सब। तू में खाली मेहरा रुए के भूखाइल बड़ा। हाँ तब का करी। एगो कार करो ये बताओ कि जे 5 गो 7 गो प्रत्याशी बने अब में से कौन जीता तक जीते खाई तो कहता है कि सब जने कि हम जीततानी तो हमहू कहने तनी चलो जनबा कि पहले पूछी तनी सूरदास से राय ली कि जो हो आ केकरे जनबा कि प्रधानी में जनबा कि वोट के देवे के बाप की पारी। ए रे जन हमर बियाह कराइयो के वोट दिया है ना तो सब वोटवा चल गया भोकस मार दहल जाई। अच्छा क्या बोलूं मैं? फोकस मार दलई तब तो कोनो फायदा नहीं होई। आ ना फायदा हो तो हमनी के होई नु अपने जीत जाता सब जाके बुझे जी। तब ये कार करो ना। हां दारू के थी मेहरारू के छोड़ो चले के जनबा कि प्रत्याशी कुन से मिल जाइला आ दम भर दारू और गोश खाइल पियल जाई ठीक आ लास्ट के दिन जब वोट जे देवे होई बाबा को के आ जाके जनबा के भोकस उठ मार के चली आओ। हां चल ठीक भाई यो कल जरूरी है। ठीक बा ना? हां ठीक बा। ये पे खुश बारे ना? हां हां एकदम खुश मैंने बियाह कइल चाहिए एकदम। ए बियाह तो तार होई देखल जाई लेकिन जब हम जो ही तारा वोट दे जाए खातिर 50 जने एक एक संगे जाइए मो ना जाब हम। हां कह दियो कि भैया आई है तो उन्हीं के संगे जाए उहे जनबा के हमनी के अपने में राय बनल बजे के इकट्ठे हमनी को वोट देब जा। हां हां ठीक बा ठीक बा? हां ठीक। हाँ तब और कुल मैंने सुनाओ और बढ़िया बा ना? सब बढ़िया बा अपन सुनाओगा। कोनो दिक्कत उकत ना ना दिक्कत ये बा जे अगर वहीं जो देखत रहनी बड़ा मन मार के बैठल रह मर्द बताओ। अगर वहीं जो प्रत्याशी हमर बियाह निकस कराती है दिक्कत बा। हां चलो का करे बियाह हो जाई कोनो कोनो पटिए जाई ना कोनो अगर वहीं जो जीते तो कोनो अगर वहीं जो प्रत्याशी हमर बियाह नहीं कराओ। अच्छा ओकर व्यवस्था कइल जाता देखा कोनो कोनो तू पटवे करी हां जने कोटवा के लालच होई न। हां तो खुद आई कोई कि भाई चलो तार बियाह कराए त चाहे कैसनो होखे तोरो काम चल जाई ओकरो काम चल जाई ना वो अगर वहीं जो इसके यहाँ काम चली ओकरा से हमरा से बढ़िया उहे कर वहीं जो बा ओटवा दे देबो तो ओकर काम नहीं चल जाई। अच्छा हां ओटवा देब तब नु अब तू सोचला कि उहे काम चली खाली ना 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 हम हां ठीक बा? हां ठीक बा। तोहरो मान ल कि अपन चैन से घरे रहबो आ उहो अपन प्रधानी जीत के अपन प्रधानी करी। ए बेरा प्रत्याशी बा अगर वहीं जो जीते तड़ से अपन बनाओ तड़। चलो ठीक बा चलो चले के दूसरे जगह। हां चले के